नमस्कार, मैं गीत माखीजा और आप मेरे साथ पढ़ रहे हैं सिंधी ग्रामर कंपटीशन एग्ज़ाम की तैयारी से जो भी कॉन्सेप्ट मेरे पास है मैं आपसे शेयर करना चाहती हूँ। तो हम इससे पहले पढ़ चुके थे विलोम शब्द, और विलोम शब्द के बाद में आज हम पढ़ेंगे, आज से स्टार्ट करेंगे हम साॻीअ माना वारा लफ़्ज़ या पर्यायवाची। कंहिं लफ़्ज़ ख़ासि लाइ कम में आयल साॻीअ माना वारे लफ़्ज़ खे हम माना लफ़्ज़ या पर्यायवाची शब्द चइजे थो। मतलब कि कंहिं ख़ासि शब्द लाइ हुन जहिड़ो साॻियो ई लफ़्ज़ अगरि पाण कम में आणूं था त हुनखे साॻीअ माना वारा लफ़्ज़ या पर्यायवाची शब्द चइजे थो। मिसाल, आथत, आथत मतलब दिलासो या ॾढ, आखाणी, कहाणी या कथा, आगाटो, क़दीम या प्राचीन, अपार, बेहद, बेअंत, अलूप, गुम या गायब, इरादो, नीयत, भावना, अलभ, दुर्लभ या नायाब, उमेद, आस या आसरो, इंतज़ार, ओसिरो या ओनो, स्थिर, अटल या अचल, आसीस, आसीस मतलब दुआ या आशीर्वाद, बर्तण, बर्तण या बासण या भांडो, बुख, लंघण या फाको, गुण, नस्ल, कुल या वंश, बियाबान, रिणपुट या थरबर, बेवकूफ़, मूर्ख या गेलो, ॿार, ॿार बालक या बच्चो, बानो, बानो मतलब दास या ग़ुलाम, ॿुढो, ॿुढे जो थींदो आहे पोड़ो या कुराड़ो, बनी, बनी मतलब ज़मीन, खेत, ॿोक, ॿोक यानी वाको या रड़, ॿोली, ॿोली सॉरी ॿोली, ॿोली भाषा, भाषा या ज़बान, ॿेलो, ॿेलो यानी वन या जंग, भारी, भारी गोरो वज़नदार, भेरो, दफ़ो या घुमरो, तारीफ़, तारीख़, मिति या तिथि, तपरस, अचरज या अजब, तुर्त, ठह पह या तहे खड़े, तुरूप, हुकुम या रंग, तस्बीह, सुमिरण या माला, तवाहफ़, फेर या फ़र्क़ु, तंदुरुस्त, स्वस्थ या चङो भलो, थैली, झोली या ॻोथरी, टुको, टुको वॾ या चहक, टीको, टीको यानी दाग़ या कलंक, पारा, पारा यानी बदिरां या तरफ़ां, पारत, पारत यानी सिफ़ारिश या भलामण, पांद, पांद या पलव, पलांद या दामण, पाणी, जल, नीर या आब, पाओ, बुनियाद या पीड़, पति, पति यानी मुड़ुस, कांध या वर, पिट, पारातो या बदुआ, पुफ़ी, पुफ़ी, पुफ़ी यानी बुई या फुफ़ी, पुख़्तो, पुख़्तो यानी पको या मज़बूत। अॼु पाण एतिरा ई पढ़ंदासीं साॻीअ माना वारा लफ़्ज़। अॻिते पाण ॿिए वीडियो में पढ़ंदासीं। हिन खां पोइ जेको बि वीडियो ठहींदो कंटिन्यू रखंदासीं पाण। त अगरि तव्हांखे इहो वीडियो सुठो लॻो हुजे त तव्हां प्लीज़ इन चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो। Thank you. Jai Jhulelal.